मदा। हाँ बीरा। वा कूट दे, कूट दे, तू पौधा में पाणी कूट दे। अरे काम कर, मैं तराई करूं जिते। हाँ। बी कारीगरिया ने फोन कर दे के टेम माथे आइया, कांट की बठे रांधे घरे। ए, फोन तो कर द्यूं, पण आ बता लोळा किताक दिन देऊं बीने मैं? केणा लोळा? केणा पचकाणा, महात्मा गांधी रा। बस मदा कह दे, बापरता ही टेक देवां रिप्या। टेंशन क्यों ले? ए राजी रे, थने ध्यान ही है, केला चॉकलेट देणी आवे, पकड़ाओगे ने एक आध आज। अरे किताक दिन देऊं गोलियां, थने ध्यान है, गांव में मदो कम न लोळा राम ज्यादा काउंट होगा है। एक बी सेठ ने देवां, कणे बी टिपाई आला ने देवां, कणे खाद बीज आला ने देवां। तू करणो कांई चावे, आ बता। अबे पतरिया नेरे ऊंचा करिया है, पाइका बणाऊं। भैंस तो डोपा एक है, किन बांधी पाइका में? थूं न मैं बंधां भैंस रे भेळा यूं। अरे टेंशन मत ले तू, यूं छोटी छोटी चीजां रो कहवत केऊं ने, गांव का कांई के, गांव रा तो बड़ा रीस आपां माथे, के बेटा आगी कर जावे। आज देख गुआड़ी देख, एना लागे छोटा मोटा कोई एसपी एमएलए री है। ए ओलर, ए लोळा, लोगां ने लोळा कोनी दीखे, लोगां ने बणियोड़ी चीज दीखे, गेलो क्यों करे? तू तो आपणे बी कारीगरिया ने कर दे टेम माथे घंटी, के आई परोर करे ठीक है, नी रिप्या लेन तो जावेलो। मारा अठे कीं कोनी लागे, म्हां कारीगर चेंज कर लांला। अरे कितना दिन करा चेंज? चेंज ए है नी, पूरी बिल्डिंग बणी ना, जित 18 कारीगर चेंज होगा है, चेंज कर लेवां, चेंज कर लेवां। ओ हो हो हो। कांई तप्यो है, पसीना रा घाण उगा है, घाण में घाण उगा है, आ मान ले। मदा एक काम कर तू, मैं थोड़ी ठंडी छियां हुआ खाई लूं, भैंस के जाए परोर खोळ लिया तू। ओहो, नलकी हूं तराई करता करता ही थाने तपण ढूको। मदो सुबह रो बालटा बालटा पाणी खांचे जिको थाने देखियो ही कोनी। कांई ताण आयो थाने बुढ़ नलकी हूं तराई करता करता ने। ओरे मदा, तू जीभ गलती लड़ावे। मोटा भाई रे हामी जबान लड़ावड़ी पड़ता कोनी खावे मदा। आस पड़ोस वाला हुणी कांई के संस्कार कोनी दिया अणा मायतां ने। अरे संस्कार रे नी, थैली बड़ा परान गळा में घाल लो। कई आस पड़ोस वाला, आस पड़ोस वाला कई कोनी केवे, आस पड़ोस वाला कई रांडिये फिरो दोनों ही। थां फिरो जिका फिरो, मनी हाथ फेरो। मिंदर आलो घंटो समझ लियो, लीचे ने दाले को मद्यो। आवेर जावेर बजावे। हाथ नी चाले तो कांई जबान बजावणो हरू कर दियो। कदर नहीं। भाई, थारे हो लाड को छाती रे चेपुड़ी राख, मारो मद्यो, मारो। कांट कोनी घूंटी दी। हाल आटी पहुंच्यो। पड़िया पड़िया रेवे 24 घंटा ही। छोड़ न गयो नी, जठी पड़िया हो। केणा गांगरा है, टोई, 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 टोई। बारो लेर आए को जणा केणा बोबड़ करना लाए, भैंसा ने कोन दे। की डोपा धंधो कर लेकन बैठो हूँ। मने नहीं लागे तू रोटी बनाई वेली। और काम धंधो काई मारे, मैं आटो मसळा नी रिवड़ो अठे। आए पर बनाई देगन। काई बीर, काई करे फोन में समदिन? और फोन में काई करूँ, मतलब, मने कोई नयो गेम मिल गो, वा गेम खेलण में लाग गो, लार बैठो बैठो मैं क्यों, मैं दियो बारो लेर आवे जीते, यार थोड़ा 5-25 रुपया भी जीते हूँ गेम खेल। कई बात करे, एड़ो केड़ो गेम है, मने बता कनी, बट हाँ, मैं हैदराबाद में बैठ बैठ लकड़ा छोलूं कि 5-25 अठी कर ले बीड़ियां लाग। मदा ओ लकी जेट नाम को खेल है, आसान भी है। अठे थाने एक्स ने पकड़नो पड़े और आंकड़ा कहवे कि तू हर 4 घंटा रे महीने एक्स 100 प्राप्त कर सके। कीकर? मन दिखाई दे कनी, कीकर खेले तू? बड़ो एक्स ने पकड़े या कोन पकड़े? ठीक है भाई मदा, ले देख, लकी जेट गेम खेलना है और अठे एक दाव लगाणो है। हाँ। और देख, अब मैं लगा रही हूँ एक दाव। ओ देख, तू देख लियो, मैं जीत गू रिप्या। ए ला जीत्या करूँ रिप्या। अरे यार, तू तो रिप्या जीते, मने विश्वास ही कोनी हो। हैं? ए तो हाव होरो जीत गो डोपा बैठ बैठ हुई। मने बता, मैं ही करूँ हो। डाउनलोड। हाँ। हाँ, हो रो है। लिंक डिस्क्रिप्शन में दियोड़ो पड़ियो है। मारो प्रोमो कोड यूज ले, जण बोनस और मिली। और हाँ, विड्रॉल करनो बहुत ही आसान है। पेटीएम हूँ, यूपीआई हूँ या बैंक में। हाँ, हो रो है, लिंक डिस्क्रिप्शन में है, तू कर डाउनलोड, तू भी खेल आता। अब आप तो मैं जाए रोटियां बना दे, काम की चीज बताई दिन में। जा, जा, जा। इमे कह दे मारी स्कीम ही रोटी बनवानी। अरे स्कीम कहनी, पागल हुगो काई तू? और मदा, ओ कुण आयो रे? आगे तो रोटी बणी कोनी, एने बड़ मांगना लाएगा। मारू बनाइन कोन घाली जल। मैं तो रात आल बासी रोटी खाइन हूँ, थारे भूख लागे तो बनाई लीजे। ठीक है भाई मदा। कोई हगाई आलो उगो जणा। है। तो पछे जिसका नाम चाय आंदी रबड़ी मार फिदा हुई जे आग लग। मैं लेन आऊं बाहर। राम राम सा। ए, राम राम सा, राम राम सा। आओ। हाँ यार। मदा, पाणी लोटो लाई रे मांयनूं। गांव किसो आपरो, ओळख्या कोनी। अबार गांव सब बतावां, थोड़ो नेचो करो, इतनी कांई उतावळ है। अबार अगला बताई देवां गांव, नांव, सब। चश्मो कबीर सिंह आलो और भारी मामलो है। थम दोनों में लीचू जी किंगो नाम है? म्हारो है सा लीचू तो। आपको है? हाँ। भाई में हाथ घाल दियो। के कोन भाई रे, मार पांतीर तू खाई ली, ठोक दी मार पांतीर। तन लोला देन तन किता दिन यार, शर्म कोनी आवे तन थोड़ी घणी? हाँ तो, लोला री काई बात हुई, किताक दिन और किताक दिन, 20 हाजरियां रा रिप्या है खाली। कारीगर साहब ने कियो न मैं दे देऊं, दे देऊं, पुगाई देऊं। अब भाड़ेतिया करन कर मिलन डूको कारीगर, यूं रिप्या दे दे ही मार कनूं। ले जण काई मदा, होटो हूँ रिप्यो कट बढ़िया बात करे। रोकड़ो रिप्यो मिले यूं। जण कारीगर ने लोला देवो, रोई लिया नी, आगे वो सेठ रोवे, अब वो ढंग पल्ला ले कारीगर। क्यों लोला देवो रे कमीना? अरे मोना थाने। ओ किसा सेठ की बात करे बड़े? किराणा आला री करतो हैला? नहीं। जणा? जको थांग माई थांग दिन कराया, जण थाने वो घरे ल्यार रिप्या दिया, बिंग एक पहली मुनीम हो बाड़मेर को, जकां थां लोला देई मूंगा के नैणा भराया, याद है थाने? सेठां ने थां ऊंधा लटकाया, मागन सब डिटेल है। ट्रैक्टर थां हेठां ने दूजा हूं दिराई दियो। वो सेठ रोवे हाल ताई, फोन थां सेठां उठाओ नहीं। एक ढकनी लियो, बीमें नाक डुबो लियो दोन्यों ही। माने तो बी दिन ही मर जाणो चाहिए, नाक डुबो। जक दिन मां मायतां ने दिन करिया अर गांव रा जिमाया, मरती बोझ ने बढ़ावा दियो, काई मदा? सही है। घणी शर्म तो आवे, रिप्या देणा देणा दांग अडू, काई मदा? काई करा शर्म रो? हाँ। शर्म ने मोरा में घालिया मीरा, गाल परी लारे के सा मन शर्म आवे। मानी शर्म घूंघटो काढोड़ी फिरे दोनां री 24 घंटा, काई मदा? यूं रिप्या पड़िया। जड़ ताई थां रिप्या नी देवो ना, बड़ ताई ओ बॉस अठी बैठो रही। रिप्या लेर ही जाए ओ बॉस। नी खाल बाहर लेऊं ना दोनां ही। हाथों हाथ लियो रिप्या। हाथों हाथ तो मदा हंगा गाई गाई। सही है। हाथों हाथ रिप्या लाओ कट रे। अठ भला ही बैठा रो, नी रिप्या आवे जणा तो हो जी घणो माई घणा ही बैठा रो लोगां ने घरे। दो रे भेळा तीन ही सही। हाँ। अठी बैठा काई भाई लीचू। थां खाली सब्जी बोटो, मैनू गंवार पड़िया लाई पकड़ाई देन, आपां सब्जी अब्जी। जीमणो जणा बार सब्जी बोट दो, जिसका नाम अठी बैठो। नहीं मारो भूखा। सब्जी तो मैं बणाई देऊं थां दोन्यां की। उकलता उकलता तेल में नाखूं मायने। कोई जण चमको ही लाग्यो है। 2 मिनट बाद में कोई जण भूंगड़ा उज्यूं आया ऊपर तीर परार। नी पिया दे दो थां, सामड़ो ले लेऊं थां। यूं भूंगड़ा में बणावणा रिप्या थोड़ी आई, काई मदा। रिप्या आई तरीके आई। मारे तो खुद रही था न्यान। बा एक आवे के आऊं ताई मां दे दे आऊं। काई मदा। रिप्या आए 2-4 दिन और रिप्या आए दे दे आऊं। थाट भले क्या बात कमला छीन तो काई मदा। दांत काढो रे बेशर्मा, मैं मारी जिंदगी में इतना बेशरम नी देख्या। देख तो लिया ना माजड़ बेशर्मा। काई मदा। मदा? ए, मौका मत फोन करी जिका राम भलो करो। मदा थार रिंगटोन बचाई लिया आज तो। थार थारी पड़ी नी, मारे पड़ जाती तो बता। हरी कीर्तन करता आज थारी ओ गुंदो ने। अरे, यूं तो राखणी पड़े नी। केड़ी काम आई? ले। बड़ा रीका मांगण मिनख आई। बचा लिया मदा।